सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाकुंभ मेला के 9 दिन पूरा हो गए। 9 दिन में लगभग 9 करोड़ लोग त्रिवेणी में लगौलन डुबकी। 85वां अखिल भारतीय पीठासीन अधिकारी सम्मेलन के पटना में होयल समापन। प्रियंका गांधी कहलका कि राहुल संविधान के लड़ाई लड़ रहलन है, सरकार उनकरा से डरा है। दिल्ली विधानसभा चुनाव में सभे पार्टी एक पर एक मुफ्त वाला वादा कर रहलन है। एक देश एक चुनाव वाला समिति के बैठक 31 जनवरी के करावल जाए। गया हावड़ा रेल में लखीसराय भीर एगो युवक के चलती ट्रेन में गोली मार के हत्या कर देवल गए। सेंटेक्स फिर से धड़ाम हो गए, 1235 अंक नीचे लुढ़क गए। अभिनेता सैफ अली खान के अस्पताल से 5 दिन बाद छुट्टी भेटाए। उड़ीसा छत्तीसगढ़ सीमा पर पुलिस के साथे मुठभेड़ में 14 नक्सली ढेर हो गए। तुर्की के एगो होटल में आग लगे से 50 से बेसी आदमी के जरे से हो गए मौत, तब 50 से बेसी आदमी हो गए घायल। राष्ट्रपति बनते ट्रंप एक्के बेर में 220 गो सरकारी आदेश पर कैलन दस्तखत, जेकरा में बाइडेन के 80 गो लेल फैसला के रद्द कर देलक। अमेरिका में जन्म आधारित नागरिकता खत्म कैल गेल। ताइवान में भूकंप के झटका महसूस कैल गेल। जावा द्वीप पर भूस्खलन और बाढ़ से 17 आदमी के है मौत के खबर। गया जी में मेगा ब्लॉक के चलते गया पटना पैसेंजर और किउल पैसेंजर समेत 14 गो रेल फिर से रद्द कर देवल गए। बिक्कोपुर और लावाबार में बियर बांध बनावे के काम में तेजी लावल गए। इमामगंज से नक्सली बिंदु यादव के पुलिस कैलक गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे पहल का वनडे मैच आज। अंडर 19 टी20 महिला विश्व कप में भारत मलेशिया के कुलम 17 गेंदा फेंक के 10 विकेट से हरा दिलक। इंडोनेशियाई मास्टर्स में सात्विक और चिराग के जोड़ी दूसर का दौर में जगह बना लेलन। ऑस्ट्रेलियाई ओपन में एलेक्जेंडर जेवेरेव और आर्याना शवालेंडा सेमीफाइनल में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, बिहार के अभी कैकन जिला में शीत बरस रहा है, ठंडा है, ठंडा से बचती। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।